का करे ला रे बाप? आज करबे बे, बैठे हूँ। अबे दे रे, का 10 रुपया धरे होगे ते दे रे बाप। अब पैसा वैसा बात मत कर, साले गुटखा खा लियो तो, तो पैसा मांगू रे। अरे दे ना यार, अपन को बहुत भूख लग रही है बाप। अबे भूख तो महूँ लगत हे। अबे तू घर में था ना, तुझको खाना खाना चाहिए था ना। अबे दाई बाबू धर पूरा भात मन ला धर के ना पूरा खेत चल दे, तो का फुसका ल खाऊं? अरे बाप, कैसे जुगाड़ करना रे यार, बहुत अपन को भूख लग रही है। वो दे बाबू का लोग खाते। नमस्ते अंकल। खुश रह, खुश रह। का करत हस रे? कुछ नहीं करत हन बाबू, ये बस बैठे हन। ओ, का करे बाबू? ये दे धर। खाए को मत करबे, मैं तो गोड़े हाथ धो के आत हूँ। हाँ बाबू, हाँ। ले ठीक है, जात हैं। हाँ, ले ठीक है, जान बाबू। अबे ले बीड़ू खा जो बे। अरे नहीं रे बाबू, अपन नहीं खाए रे। अबे चल ना खाना। अंकल इतना मार मारते, टट्टी की मारते, अपन नहीं खाए रे। अबे साले नहीं खावे तो भूख से मर जाबे। नहीं, नहीं, अपन भूख से मर जाएगा लेकिन नहीं खाएगा। खा का तो, ले। अबे तू इतना जिद कर रहे है, दे ला। ले। खा। लेकिन अपन को डर लग रही है बाप। हाँ भाई, अबे इसका टेस्ट कैसे लग रही है? अबे कैसे गोटी गोटी लगत हवय। कच्चा खाओ क्यों? यार बहुत खराब आ रही है, अपन तो हमने नहीं खाते ही नहीं था। अबे बाबू आज खाई दे रहे थे, कहाँ है अभी? हाँ, ये तो था बाबू। खाए को थोड़ी करे। नहीं बाबू, नहीं खाना बीड़ू, कहाँ खाए ना मन? देन बाबू, कबो का भूख लगत था, अब्बड़ बीड़ू खा लो के खा, मैं कुछ नहीं खाना। अबे झन का, वो कोनो चार पांच झन तीरथ रित मैं धर ला हूँ, हम लाली कुकुर खाएगी के। ले ठीक है, जाते हैं। हाँ बाबू, हाँ। आ, तू, आ, आ, तू, तू। तेरी ऐसी तैसे कुकुर के जूठा खिला दे रे बाबू, मैं वैसे खा दे नहीं था। अबे लेन बीड़ू माफ कर दे बे। अबे मैं थोड़ी आला तेरे को बाबू उठा के ला दी जूठा कुकुर। तेरी ऐसी तैसी चल गया। माफ कर दे बे, बहुत खा ना कुकुर के जूठा ना। तेरे कुत्ता का जूठे का पूरा खिला दिया मेरे को। तबे मैं कौन सा मार खाता हूँ बे? तेरी तैसी। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। अबे चल ना खाना। अबे साले नहीं खावे तो भूख से मर जाबे। खा का तो, तो ले। अबे तू इतना जिद कर रहे है, दे ला। लेकिन अपन को डर लग रही है रे बाप। हाँ बाबू, हाँ। अबे साले नहीं खावे, भूख से मर जाबे।